আর মিয়া পান কার্ড অ্যাপ্লাই করতে আসি। হ্যাঁ কা আমাদের হয়ে গেলেই পান কার্ড অ্যাপ্লাই করা হয়ে গেলেই তো আমরা সব এখন যাচ্ছি পান দোকান যাতে একটা পান খাইলে কখন আগে দিকে যাবো হয় না তো আসলে দেখাবার কি লাগলে দেখা না একদম পুলি যায় ভাল নাই লাগাতে মানে ওরকম ফটো শুটু मार्केट दिले की बोलबा আর फाइनली हम लोग सब आ गए सब्जी दुकान रूम में सब्जी नहीं खे तो हम लोग सब भाभी सब्जियों लेके जाबो एक गोली में 3 सुकार एक हो गए पान कार्ड अप्लाई करा एक हो गए फोटो मारा एक हो गए सब्जी बाजार करा तो तीनटा एक गोली में 3 सुकार तो हम सब भाभी अलग सब्जी उब्जी बाजार भाल से कर लिबा बोल के और डांगर दुकान में आसले से सब्जी के रेटटा कम और अपन मरसे लेक पारबा माने की लेक पारबा माने इतना ही सब्जी ना बोला और छोटो दुकान में गेले से छोटो दुकान में 2-3टा सब्जी থাকে আর রেটটাও বেশি তো আমরা সব এই আসতে আর হেসে বাজার করি তো